ऐसे ही लेटेस्ट वीडियो देखने के लिए वीडियो के नीचे लाल कलर वाले बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में घंटा दबाना ना भूलें। वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक करें और अपने दोस्तों में शेयर करें। धन्यवाद। का भगवान अभी मार्च अप्रैल के महीना ना आयल आतले हाथ ना तर लगल के चिया रे बाप हो गर्मी बर्दाश्त नहीं के कहाँ गइले रे रे ना लायक कहाँ बरे रे का हो परे ना गइले रे ना ओह नो चल गेहूं काटे चल चल अपने तबीयत खराब है हम ना जाए तबीयत सब का बहुत तबीयत खराब भइल बा चल ना छोड़े ना चल ना छोड़े ना रे चल बाप हम ना जाए चल बाकी ना चल बाप हम ना जाए रह तो रे ना हम ना जाए चल उड़ा अरे अरे जइबे ना करी ए ओकरा के आज खाना दे दलू लो तो हमरा सबूरा केहू ना होई एक ठोक काम नहीं करत हैं चल गेहूं काटे के बा चल जा हम ना जाए चला ना चलो पढ़े ना लिखे के बा करबा का पिस्तौल चलेबो हैं पिस्तौल मत चलाबो है ना जा ना मम्मी ने काट के भाग ने पाते में भाग के जइबा कहाँ भाग के जइबा गेहूं में जान न बची ओहू में बुझला बबुआ है धर है गतन धर है जा धर 10 दे आई तले पजवट ठीक बा आ पजवाओ के आ तले हम काटत नहीं ठीक चले लगी एकदम चिकन नियर हो जाए के चाहिए दूगो बंदे बांसो मार भाई मार हेल्प टूटी है हेल्प ये सर पबजी खेले बरो पबजी खेले तोरा के कनी नु के पजवट तो पजोत ना रहनी हो खूंटा गड़ा दे बुझलो पजवट मोबाइल खेलबो मोबाइल पबजी खेले ने मोबाइल पजोत ना देखो तारन साला घाम उग गए पानी प्यास लागल बा पानी जाके ले जाओ लागल बा पियास तारा हां पानी लेके आओ पानी प्यास लागल बा दे सारते रे धर पानी लेके आवत नहीं धर ना तो मैदानो लागल बा काम देखते बबुआ हगवास लाग गए ना तो मैदानो लागल बा हगवास हम जाए बेबी ना हम जाए बैठ के पजवट तल हम पानी लेके आवत नहीं ठीक बा पीहो लिए अंगारो धोली है सार के पियास लाग जाता बार बार हगवास लगता तहरा आवत तानी पानी लेके या कहीं हिलो लो तार चमरी उधेर दे
आई रे दादा ई सारा कहाँ भाग गइल बा। गतान हसुआ रोक के सर गायब बा। अरे कहाँ गइल रे? अरे ई तो बेहुदा भाग गइल, पूरा गेहूं अभी काटे के बा। अरे सारा रे रे साहब तोरा के हम चप्पल से अरे अरे ए तोरा पबजी खेलबे उठाओ तनी पाजावा पाजा उठाओ तर हो जिया पेशाब लागल है तो चल गनी हो लगल बा पेशाब। हां अभी थोड़े पेशाब लागल है। सारा अभी हाथ ना गेहूं काटे के बा, एकरा समझ में आवता तनियो सा हो। पानिया कहां पानिया मैदान जाई आगास लाग गइल और पानी बारे पानी बाजो आ जाके जल्दी निपट के आओ। आओ तनी 1-2-3 घंटा में आ जाए। अरे सुन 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 का कहलिए 2-3 घंटा हगए में लागे तो तोरा तो लागी ना मारे 2-3 घंटा तो हगबे जाहू के बाद 4-5 कोस तो लागी ना 2-3 घंटा माने का ढेला हारी जाए के हगबो आ भैंस खनी हगेलो माने तो पानी पिए भेलारी जानी सब मैदान तो छपरा जानी जल्दी आ 5 मिनट में तल हम काटत तनी हाँ। आ भगलो तो तार चमरी उधेर दे ठीक बा पढ़ाई ना लिखाई करे के निमन से लगत लगे कटाई होते हैं सब साला 1 घंटा हो गइलो अभी तक हग के ना आयल। ई फिर सरवा पबजी त नानु खेले लगो। अब केने ओकरा के खोजे जाई सर केने गोई 1 घंटे के लइका सर तने काम देखते कनी के हगवास लाग जाता। का रे हगो तारे के पबजी खेलत रे तनी मन एथी कोले नहीं तनी मन ना लागत ल तो कहाँ हगले आओ तने हमर होगल देखे कतना होगल नहीं हो अरे चल त हगो तारे का करत रे का करत रे होगल ना देख लो पीछे होगल मन देख लो जल्दी हग के आओ।